हेलो एवरीवन मु जाजनिका ओडिया गुरु चैनल को आपनको स्वागत करूची। आमे ओडिसा जीके रो सीरीज स्टार्ट करथिले। पूर्वरु आमे कोन पढुथिले ना बेसिक इन्फॉर्मेशन अबाउट ओडिसा। सेथिरे आमे लैटिट्यूड लॉन्गिट्यूड एबो बहुत सारा जिंस देखिले एवं बेसिक हमर जो इन्फॉर्मेशन थिला ताको कंप्लीट कर देथिले। पूर्व क्लास रे से संबंधित किछि एमसीक्यू मध्ये आमे प्रैक्टिस कले। आज कोन पढिबा आज आ गोटे नुवा पार्ट को जिबा से ओडिसा जीके रो आ गोटे पार्ट ओडिसा हिस्ट्री स्टार्ट करिबा। ओडिसा हिस्ट्री रे आमे प्रथमे कोन कोन कवर करिबा देखंतु। ओडिसा हिस्ट्री को आमे जतेबेले जाउचे प्रथमे आमे पढिबा अबाउट नोमेनक्लेचर। कोन जानिबा ना अबाउट नोमेनक्लेचर ऑफ ओडिसा। नोमेनक्लेचर अर्थ कोन नामकरण। आमे देखिबा हमर ओडिसा रो ना केवल ओडिसा नाही, या पूर्वरु ओरिसा थिला। ओरिसा पूर्वरु ओड्रो बा ओड्रो देश थिला। ता पूर्वरु आहुरी जदि देखिबा उत्कल थिला। बहुत सारा ना तार अछि। जदि एते ना थिला कलिंग जेमती ताले एते सारा ना रो यथार्थता कोन किए एई नामकरण करिथिले एवं से ना पछर कोन काहे कि पुनी नाम पुनी चेंजेस हला से ना थिबा समय रे किए किए सब रूल करूथिले से विषय जानिबा। प्रथमे तार नोमेनक्लेचर देखिबा तापर आमे देखिबा सोर्सेस। सोर्सेस कोन ना आमे ओडिसा हिस्ट्री संबंधित तथ्य केमिति जानिबा को पाऊ। जेमिति कि किछि मोनुमेंट्स देखिकी बा कीर्ति कलाप देखिकी आर्ट एंड आर्किटेक्चर देखिकी जानिबा जे पूर्व समय रे एमिति सब शासक थिले ओडिसा को एतिकी मसिया रे रूल करिकी जाइचंती। सेई भଳି भाबरे किछि बुक आमे पढिबा जो बुक पढी के आमे जानु जे तार ना देखिबा ता छडा आहुरी सब विभिन्न प्रकार सोर्सेस अछि। ओके इनस्क्रिप्शन रु मध्य जानिबा को पाउचु जेमति कि हाथी गुम्फा इनस्क्रिप्शन हैला सेई भଳି भाबरे आमे सोर्सेस कवर करिबा। तापरे जिबा एंशिएंट एंड मिडिएवल हिस्ट्री। आमे एंशिएंट एंड मिडिएवल हिस्ट्री को साइमल्टेनियसली एका सहित पढिबा। आपण जदि देखिबे इंडियन हिस्ट्री रे इंडियन हिस्ट्री रे बहुत सहज भाबरे एंशिएंट मिडिएवल एवं मॉडर्न हिस्ट्री को क्लासिफाई करि परिबा। किंतु ओडिसा हिस्ट्री रे से भଳି हेई परिबोनी। केतेरु केते मसिहा भितरे एंशिएंट हेइथिला केतेरु केते भितरे मिडिएवल हेइथिला एवं से समय रो घटना बळी कि भଳି थिला ताकू पूरा पृथक करिबा संभवपर नुहे। सेहिथि पई एंशिएंट एवं मिडिएवल को आमे मिसेई पढ़िबा एवं ता भितरे देखिबा अशोकंकर शासन खारबेलंकर शासन सातवाहन डायनास्टी रो रूल तापरे गुप्त माने ओडिसा रे कि भଳି रूल करि जाइचंती क्वेनसांकर ओडिसा आगमन ता सहित शैलभव मानकर रूल। नेक्स्ट देखिबा सेई एंशिएंट एवं मिडिएवल भितरे भौमकरस मानकर शासन सोमवंशी राजा मानकर शासन गजपति डायनास्टी रो रूल घोई डायनास्टी एवं मुकुंद देवंक शासन। तापरे आमे मॉडर्न को जिबा जोठी अफगान एवं मुगल शासन तापरे निजाम मराठा एवं फाइनली ब्रिटिश रूल विषय रे पढ़िबा। जानिबा को समय रे भितरे मराठा अफगान एवं ब्रिटिश माने ओडिसा आसीथिले एवं ओडिसा रे से कोन कोन सब करि जाइचंती। तापरे अदर्स भितरे आमे देखिबा सबुठो इम्पोर्टेंट हमर पाइक विद्रोह एवं हमर ओडिसा रो फ्रीडम मूवमेंट विषय रे पढ़िबा। जहा विषय रे हमर इंट्रोडक्शन क्लास रे आपनको मु किछि इन्फॉर्मेशन देइथिली किंतु जेहेतु आमे ओडिसा हिस्ट्री एबेठु स्टार्ट कले तेनु प्रथमे जानी रखिबा उचित जे आमे ए भितरे कोन को सब टॉपिक को कवर करिबा। ताले आरंभ करिबा प्रथमे देखिबा नोमेनक्लेचर। नोमेनक्लेचर बा नामकरण। ओके देखंतु आमे जदि देखिबा ओडिसा रो तो विभिन्न ना अछि। मुख्य ना हला हमर कलिंग उत्कल कोशल ओड्र एवं ओड्र देश ओरिसा एवं एबे आमे कहूचु ओडिसा। ओके ताहाले जदि आमे देखिबा हमर ओडिसा मैप ता जदि एई भଳି हला एटा हम देखुचंती ओडिसा मैप ताहले पूरा ओडिसा मैप रो ना कलिंग नथिला। पूरा ओडिसा टा एबे जेमिति देखा जाउची सेटा पूरा कलिंग नथिला किंबा पूरा ओडिसा मैप टा ही हमर उत्कल नथिला। सेते बेले ओडिसा गोटे स्वतंत्र प्रदेश भाबरे हेई नथिला गढी उठी नथिला। तेणु आमे जदि मैप को आपण लक्ष्य करंतु ओडिसा रो जोटा ईस्टर्न साइड रे रहिची मेनली एई पार्ट टी हमर उत्कल कहा जाउतला। केवल ओडिसा रो एई पार्ट नो ता सहित आउ किछि मध्ये मिसिथिला। जेमिति कि कलिंग काहाकू कहा जाउतला देखंतु ओडिसा रो साउदर्न पार्ट ता सहित आंध्र प्रदेश रो किछि पार्ट मिसिबो ता सहित एठी छत्तीसगढ़ रो किछि पार्ट मध्ये मिसिथिला ताकू नै कि कलिंग हेइथिला। ओके पुणी कौशल जदि देखिबा तार वेस्टर्न पार्ट को कौशल कहा जाउतला। ताहले एबे ओडिसा जहा अछि आज यूजुअल से ओडिसा को डिटो से मैप रे जदि देखिबा से ही कलिंग नथिले कि से ही उत्कल नथिला। ओके ताहले ये धीरे धीरे चेंजेस हेची केमिति हेची चलंतु आगो को देखिबा। ओके देखंतु प्रथम सेंटेंस रे लेखा हेची जे कलिंग इज ए हिस्टोरिकल रीजन ऑफ इंडिया।
ଆମେ ଇଣ୍ଡିଆର ସବୁ ଷ୍ଟେଟ ମାନଙ୍କ ଭିତରୁ ଯଦି ଦେଖିବା ଆମର ଓଡିଶାର ଗୋଟିଏ ଐତିହାସିକ ବିବରଣୀ ଅଛି, ଗୋଟିଏ ହିଷ୍ଟୋରିକାଲ ପ୍ଲେସ୍, ବହୁତ କିଛି ଘଟଣା ଘଟି ଯାଇଛି ଆମର ଆନ୍ସିଏଣ୍ଟ ଏବଂ ମିଡିଏଭାଲ ଟାଇମରେ। ଇଟ୍ ଇଜ ଜେନେରାଲି ଡିଫାଇନ୍ଡ ଆଜ୍ ଇଷ୍ଟର୍ଣ୍ଣ କୋଷ୍ଟାଲ ରିଜିଅନ। ତାହେଲେ ସାଧାରଣତଃ ଓଡିଶାକୁ କଣ ବୋଲି ଡିଫାଇନ୍ କରାଯାଏ ନା ଇଷ୍ଟର୍ଣ୍ଣ କୋଷ୍ଟାଲ ରିଜିଅନ। ଦେଖିବେ ମାନେ ଇଣ୍ଡିଆ ମ୍ୟାପ ର ଇଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ସାଇଡ ରେ ଟିକେ ଆମର ଓଡିଶା ଅଛି, କୋଷ୍ଟାଲ ଏରିଆରେ ଅଛି, ତା ସାଇଡରେ ବେ ଅଫ ବେଙ୍ଗଲ ତାକୁ ଲାଗିକି ଅଛି। ଓକେ, ଆଣ୍ଡ ତାର ବିଟୁଇନ୍ ଦ ଗଙ୍ଗା ଆଣ୍ଡ ଗୋଦାବରୀ ରିଭର, ୟାକୁ ମନେ ରଖିବେ। ତାହେଲେ ଇଏ କାହା କାହା ମଧ୍ୟରେ, ଉପରେ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଗଙ୍ଗା ନଦୀ ଏବଂ ତଳେ ଗୋଦାବରୀ ରିଭର। ଅଲ୍ ଦ ଇଟ୍ସ ବାଉଣ୍ଡରୀ ହାଭ୍ ଫ୍ଲକ୍ଚୁଏଟେଡ ୱିଥ ଦ ଟେରିଟୋରୀ ଅଫ ଦ ରୁଲର୍ସ। ଯୋଉଟାକୁ କି ମୁଁ କହିଲି କଳିଙ୍ଗ ଯାହା ଥିଲା ମାନେ ତାର ମାନେ ସେମ ସେଇଆ ନଥିଲା, ତାର ବାଉଣ୍ଡରୀ ଟା ଫିକ୍ସ ନଥିଲା, ସେଟା ଫ୍ଲକ୍ଚୁଏଟ ହଉଥିଲା, ସେଟା ଚେଞ୍ଜ ହଉଥିଲା। ଚେଞ୍ଜ କାହିଁକି ହଉଥିଲା ନା ବିଭିନ୍ନ ଟେରିଟୋରୀ ଅଫ ଇଟ୍ସ ରୁଲର, ଯେତେବେଳେ ଯୋଉ ଶାସକ ଆସୁଥିଲେ, ଯେତେବେଳେ ଯୋଉ ଡାଇନାଷ୍ଟିର ରୁଲ ଚାଲିଥିଲା ତାଙ୍କ ହିସାବରେ, ମନେ କରାଯାଉ ଜଣେ ଶାସକ ଅଛନ୍ତି, ସିଏ ଯେତିକି ଅକୁପାଇ କରିଥିଲେ ଏରିଆ, ତାକୁ ଆମେ କହୁଥିଲୁ କଣ ଉତ୍କଳ ବୋଲି। ଓକେ, ତାପରେ ଯୋଉ ରୁଲର ଆସିବେ ସିଏ କିଛି ପୁଣି ହରେଇବେ, ଯଦି ଯୁଦ୍ଧ କଲା ପରେ ଆଉ କିଛି ଜିତିଲେ ସେଥିରେ ଆଡ କରିବେ, ତ ତାଙ୍କ ଟେରିଟୋରୀ ବଢିଗଲା। ପୁଣି ଆଉ କୋଉ ଶାସକଙ୍କ ସମୟରେ ତାଙ୍କ ଟେରିଟୋରୀ କମିଯିବ। ତ ଏଇଭଳି ଭାବରେ ଯେହେତୁ ରାଜାଙ୍କର ଶାସନ, ଆମେ ଏବେ କଣ ଦେଖୁଛୁ ଆମର ଡେମୋକ୍ରାସି ରୁଲ ଚାଲିଛି, ତେଣୁ ଆମର ଆଉ ମାନେ କଣ ଏରିଆ ଫିକ୍ସ ରହିଲା। ଆମେ ଓଡିଶାର ଯୋଉ ଏରିଆ ପଢିଲେ ସେତିକି ଫିକ୍ସ ରହିଲା, କିନ୍ତୁ ସେତେବେଳେ କଣ ହଉଥିଲା ସେଟା ଫ୍ଲକ୍ଚୁଏଟ ହଉଥିଲା। ଏବଂ କାହିଁକି ହଉଥିଲା ନା ରାଜା ମାନଙ୍କର ଶାସନ ପାଇଁ ହଉଥିଲା। Okay, the core territory of Kalinga now encompasses all of Odisha and some part of northern Andhra Pradesh। ତାହେଲେ କଳିଙ୍ଗ ଆମେ କାହାକୁ କହୁଛୁ ନା ସାଧାରଣତଃ ଆମର ଓଡିଶାର ବହୁତ ସାରା ପାର୍ଟ, ପାଖାପାଖି ସବୁ ପାର୍ଟ, ଏବଂ ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶ ମଧ୍ୟ ଇନକ୍ଲୁଡ ହଉଥିଲା, ତାକୁ ମଧ୍ୟ ମିଶେଇଲେ ଯେତିକି ଏରିଆ ରହିବ ତାକୁ କଳିଙ୍ଗ କୁହାଯାଉଥିଲା। At its widest content, the Kalinga region also included parts of present day, ଆମେ ଯଦି ଆମର ବର୍ତ୍ତମାନର ଛତିଶଗଡ଼ କୁ ଇନକ୍ଲୁଡ କରାଯିବ, extending up to Amarkantak plateau in the west। In the ancient period it extended until the bank of the Ganga river। ସବୁଠୁ ଯଦି ଆମେ ancient period କୁ ଯିବା, ଗଙ୍ଗା ନଦୀ ଉପତ୍ୟକା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ବ୍ୟାପ୍ତ ଥିଲେ। ଓକେ, ତାହେଲେ ଏଇଭଳି ଭାବରେ ଆମେ ଯଦି କହିବା ଯେ କଳିଙ୍ଗ ଆମର ଯୋଉ ଓଡିଶା ମ୍ୟାପ ରହିଛି, ଏତିକିରୁ ଏତିକି ଏରିଆ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର କଳିଙ୍ଗ, ଓହୋ ସେମିତି ହେଇପାରିବନି। ଓକେ, ଏତିକିରୁ ଏତିକି ଏରିଆ ଯେ କଳିଙ୍ଗ ଥିଲା ସେଇଟା ଆମେ ପୁରା ମାନେ କହିପାରିବାନି, କାହିଁକି ନା ଆମେ ଦେଖିଲେ ସେ ଚେଞ୍ଜେସ ହଉଛି ବାରମ୍ବାର। ତାପରେ ଯିବା, ଦ କଳିଙ୍ଗ ହାଭ୍ ବିନ୍ ମେନସନ୍ଡ as a major tribe in the legendary of text ମହାଭାରତ। ଏଇଟା ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଜିନିଷ, କ୍ୱେଶ୍ଚେନ ମଧ୍ୟ ପଡେ ଯେ ପଡିବ ମହାଭାରତରେ ଆମର ଯୋଉ ଓଡିଶାର କୋଉ ନାଁ ମେନସନ ଅଛି। ଓକେ, ତାହେଲେ ମହାଭାରତରେ କଳିଙ୍ଗ ବୋଲି ଲେଖା ହେଇଛି, ଠିକ ଅଛି, କିମ୍ବା କଳିଙ୍ଗକୁ କୋଉ ଆମର ଏପିକ ରେ ସ୍ଥାନ ଦିଆ ହେଇଛି କହିଲେ କଣ ହବ ନା ମହାଭାରତ। ଇନ ଦ 3rd century BCE the region came under Mauryan control as a result of କଳିଙ୍ଗ war। 3rd century BC ବେଳକୁ ଓଡିଶାରେ ମୌର୍ୟ ମାନଙ୍କର ରାଜତ୍ୱ ଆରମ୍ଭ ହେଲା, ଯାହା ଫଳରେ ଆମେ ତାପରେ ପଢିବା ଅଶୋକଙ୍କ ସମୟରେ ଆମର ଯୋଉ କଳିଙ୍ଗ ଯୁଦ୍ଧ ହେଇଥିଲା। ଓକେ, କଳିଙ୍ଗ ୱାର ହେଇଥିଲା, ସେଇଠୁ ଆମେ ଜାଣୁଛେ ସେତେବେଳେ କଳିଙ୍ଗ କୁହାଯାଉଥିଲା ଓଡିଶାକୁ। It was subsequently ruled by several regional dynasties whose rules bore the title କଳିଙ୍ଗାଧିପତି। ତାହେଲେ ଏଇ କଳିଙ୍ଗକୁ କେବଳ ଗୋଟିଏ ଡାଇନାଷ୍ଟି ନୁହଁ, ବାରମ୍ବାର ବାରମ୍ବାର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଡାଇନାଷ୍ଟି ଆସି ଶାସନ କରି ଯାଇଛନ୍ତି, ଯାହା ଦ୍ୱାରା ସେମାନେ ନିଜେ ନିଜକୁ ଟାଇଟେଲ ଦଉଥିଲେ, ଉପାଧି ଦଉଥିଲେ କଳିଙ୍ଗାଧିପତି। ତାହେଲେ ଏଇ କଳିଙ୍ଗାଧିପତିର ଅର୍ଥ କଣ? ତାର ଅର୍ଥ ହଉଛି ଲର୍ଡ ଅଫ କଳିଙ୍ଗ, କଳିଙ୍ଗର ଭଗବାନ ବୋଲି ସେମାନେ ନିଜକୁ ପରିଚିତ କରୁଥିଲେ। ଓକେ, ନେକ୍ସଟ ଦେଖିବା, ଦିଜ ଡାଇନାଷ୍ଟିଜ ଇନକ୍ଲୁଡ ମହାମେଘବାହାନ। ତାହେଲେ କୋଉ କୋଉ ଡାଇନାଷ୍ଟି ସମୟରେ ଓଡିଶାକୁ କଳିଙ୍ଗ କୁହାଯାଉଥିଲା ନା ଯେତେବେଳେ ମହାମେଘବାହାନ ଡାଇନାଷ୍ଟିର ରୁଲ ଚାଲିଥିଲା, ଯେତେବେଳେ ବଶିଷ୍ଠ, ମଥର, ତାପରେ କଣ ନା ପିତ୍ରଭକ୍ତ, ଶୈଲଦ୍ଭବ, ଭୌମକର, ସମବଂଶୀ ରାଜାଙ୍କ ଶାସନ ଏଣ୍ଡ ଇଷ୍ଟର୍ଣ୍ଣ ଗାଙ୍ଗେ, ଏଇମାନଙ୍କର ରୁଲ ସମୟରେ ଓଡିଶାକୁ କଳିଙ୍ଗ ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା। ତ ମିଡିଏଭାଲ ଏରା ରୁଲର, ସେତେବେଳେ ମିଡିଏଭାଲ ସମୟରେ ଥିଲେ ସୋମବଂଶୀ ରାଜାଙ୍କର ଶାସନ ଚାଲିଥିଲା, ଗଜପତି, ଭୋଇ ଡାଇନାଷ୍ଟି, ଏଇମାନଙ୍କ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଓଡିଶାକୁ କଳିଙ୍ଗ ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା। ଠିକ ଅଛି, ଆମେ ତାହେଲେ ଜାଣିଲେ ଓଡିଶାକୁ କଳିଙ୍ଗ କୋଉ ସମୟରେ କୁହାଯାଉଥିଲା। ପାଖାପାଖି ଆମେ 3rd century ବୋଲି ବୁଝିପାରୁଛେ, ଯେତେବେଳେ କଳିଙ୍ଗ ଯୁଦ୍ଧ ହେଇଥିଲା। ଓକେ, ଏବଂ ସେଇ ସମୟରେ କୋଉ କୋଉ ଡାଇନାଷ୍ଟିର ରୁଲ ଚାଲିଥିଲା ଦେଖିଲେ। ଏବେ ଦେଖିବା ଉତ୍କଳ ଓଡିଶାକୁ କାହିଁକି କୁହାଯାଏ।
ओके, ओडिशा इज कॉल्ड उत्कल बिकॉज ऑफ उत्कल इज एन ancient संस्कृत नेम। ताहले ये मध्य क्वेश्चन रे आसे उत्कलर नामकरण काहेकि हेची बा तार ancient जो माने को वर्ड रो सेटा आसीची संस्कृत नारू आसीची फॉर द रीजन often interpreted as the land of excellent art and craft। उत्कल काहेकि कुहा जाए ना तार जो गरिमा अछि तार जो भास्कर्य कला संस्कृति अछि से एथि पई ताकू उत्कल बोली कुहा जाए। संस्कृत ओरिजिन जदि देखिबा उत्कल होचे गोटे संस्कृत वर्ड जोटा कि दुईटी वर्ड को नेकी बनिची गोटिए हला उत एवं आ गोटिए हला कल। ताहले उत रो अर्थ होची एक्सलेंट और सुपेरियर। ओके, उत रो अर्थ होची बहुत एक्सलेंट बहुत बढ़िया सुपेरियर एवं तापर कल रो अर्थ होची आर्ट एंड क्राफ्ट। बुझिला ताहले ओडिसा को उत्कल काहेकि कुहा जाए ना एते तार कला आ स्थापत्यर बहुत विस्तार हेइथिबा कारणरू ओडिसा को उत्कल कुहा जाउथिला एवं उत एवं कलर मीनिंग हमें जानिले। The name Utkal is found in ancient texts including Mahabharat and Puranas indicating long standing use। ताहले या पूर्वरु आमे देखिले कलिंग बोली कुहा हेछि ओडिसा को महाभारत रे ता सहित उत्कल मध्य महाभारत रे मेंशन अछि एवं पुराण रे मध्य उत्कल विषय रे वर्णना करा जाइछि। ओके, ताहले आमे जानिले उत्कल काहेकि कुहा हेछि। तापर नेक्स्ट स्लाइड को जिबा कोशल। कोशल कोन ना the ancient name Koshala is associated with Odisha but not as its primary or sole name। आमे बेले बेले ओडिशा को कोशल बोली कही दो किंतु ये होची ये तार पुरातन नेम नुहे। ओके, पूरा तार सोल नेम नुहे माने मूल ना तार नुहे। while Odisha was known by various names like कलिंग उत्कल ओड्र कोशल was a distinct region। जदियो आमे मैप रे देखिले गोटे साइड रे हमर कलिंग कुहा होतला उत्कल थिला ओड्र कोशल थिला was a distinct region sometimes overlapping with parts of what is now western Odisha। ताहले आमे जदियो देखिले हमर ईस्टर्न साइड को गोटे किछि कुहा होतला वेस्टर्न साइड को किछि कुहा होतला साउदर्न साइड को कलिंग कुहा जाउतला फिर भी सेटा गोटे डेफिनाइट माने तार गोटे गार नथिला जे एठु एतिकी ताको या नामकरण करा जिवो। ओके, ये ओवरलैप होउथला बारंबार। स्पेसिफिकली दक्षिण कोशल बोली कहा को कहा जाए साउथ कोशल इज ए रीजन मेंशन इन इंस्क्रिप्शन एंड हिस्टोरिकल टेक्स्ट। ताले हिस्टोरिकल टेक्स्ट दक्षिण कोशल विषय रे मेंशन अछि एंड हिस्टोरिकल टेक्स्ट एनकम्पासिंग पार्ट्स ऑफ प्रेजेंट डे वेस्टर्न ओडिशा एंड छत्तीसगढ़। ताहले वर्तमान रो हमर ओडिशा रो वेस्टर्न पार्ट एवं छत्तीसगढ़ को हमें इंक्लूड कला पर जो एरिया आसुची ताको हमें कोशल बोली कहूथिले। ओके, नेक्स्ट जिबा ओड्रो एवं ओड्र देश मध्य। ओके, ओड्रो ओड्र देश आमे गोटिए रे पढिबा। ओड्रो वाज ए किंगडम लोकेटेड इन द नॉर्दर्न ओडिशा इन ईस्टर्न इंडिया। इंडिया रो ईस्टर्न पार्ट रे एवं ओडिशा रो नॉर्दर्न पार्ट को ओड्रो बोली कुहा जाउथिला एवं दिस किंगडम वाज मेंशन इन द एपिक महाभारत रे ओड्रो विषय रे मध्य वर्णना हेछि। ओड्रोस आर नेबर्स टू द भंगस। ताहले भंगस कर जो रूल चलीथिला सी गोटे प्रकार डायनेस्टी तांकर नेबर थिले ओड्रो माने। ओके, it is believed that the Odia language and the state Odisha got their name derived from the name Odro। ताहले आमे जो हमर स्टेट रो नेम एबे आमे जो ओडिशा पाइले से ओडिशा नाटी मूल कोठु आसीची ए ओड्रो वर्ड रो आसीची एवं हमर लैंग्वेज को आमे जो ओडिया बोली कहूचे सी मध्य ए ओड्रो वर्ड रो आसीची। ओके, तापरे नेक्स्ट कोशल। कोशल तो आमे कले ओड्रो गला। तापरे नेक्स्ट ओरिसा एंड ओडिशा। ओडिशा मध्य हमें कहूथिले एवं ओडिशा कहूचे। देखंतु द स्टेट ओडिशा वाज ऑफिशियली रिनेम्ड ओडिशा। या पूर्वरु हमर ब्रिटिशर्स माने आसीकी ओडिशा को ओरिसा बोली कहूथिले ORISSA। एई नामकरण को माने करिथिले ब्रिटिशर माने करिथिले। सिए चाली आसीथिला अप टू 2011 2011 पर्यंत आमे मध्य हमर खाता कलम रे हम बही रे आमे ओडिशा बोली पढुथिलु किंतु 2011 परे तार ना चेंज हेकी ओडिशा हेला। टू अलाइन विथ द स्टेट्स नेटिव लैंग्वेज। ओडिशा काहे की करा गला ना से ओड्रो रु ओडिशा एवं हमर नेटिव लैंग्वेज आमे जदि देखिबा आमे ओडिशा को ए भली भाबरे ओडिया रे लेखु ओडिशा ताहले याकू जदि लेखिबा इंग्लिश रे ORISSA हेबा कथा नुह सेटा भूल लिखा जाउतला सेति पई ओडिशा करा गला। ओके,
ଏବଂ ପ୍ରୋନାଉନ୍ସିଏସନ ହିସାବରେ ତାକୁ ଠିକ କରାଗଲା and reflects its historical and cultural identity more accurately ଯାହା ଦ୍ୱାରା ନାଁଟାକୁ କାହିଁକି ଚେଞ୍ଜ କରାଗଲା ନା ଏଇ ଓଡ଼ିଶା ନାଁ ସହିତ ଆମର ଐତିହାସିକ ଏବଂ ସାଂସ୍କୃତିକ ଆମର ପରିଚୟ ତା ସହିତ ଜଡ଼ିତ ଅଛି ଓକେ the change from Orissa to Odisha and Oriya to Odia ପ୍ରଥମେ କଣ କୁହାଯାଉଥିଲା ଓରିଆ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଓ RIYA ଥିଲା ତାକୁ ପୁଣି ଓଡ଼ିଆ କରାଗଲା ତାହେଲେ ଏଇ ଓଡ଼ିଶା ଯୋଉ ଚେଞ୍ଜ ହେଲା ଓରିଶାରୁ ଓଡ଼ିଶା ଏବଂ ଓରିଆରୁ ଓଡ଼ିଆ was a long standing demand of the people of Odisha ତାହେଲେ ଆମର ଓଡ଼ିଶାର ଲୋକଙ୍କର ବହୁତ ଦିନରୁ ଏଟା ଡିମାଣ୍ଡ ଥିଲା who felt the earlier names were anglicized version of the original ओडिया terms तापरे ई नाटी चेंज होला मने रखिबे 2011 बळकू चेंज हेतिला ओके तापरे नेक्स्ट जदि देखिबा छोटो क्लास टे थिला आमे एथिरे केवल काहे कि ओडिसा विभिन्न ना अछि एवं से ना गुडी को कोन कोन ता विषय जानिले नेक्स्ट क्लास रे सोर्सेस ऑफ ओडिसा देखिबा को सब सोर्स द्वारा आमे ओडिसा रे इतिहास विषय जानिबा को पाऊ ओके ସେଥିରେ କିଛି ଆନ୍ସିଏଣ୍ଟ ବୁକ୍ ବିଷୟରେ ଆମେ ପଢିବା ସେ କିଛି ମନୁମେଣ୍ଟ କୁ ଦେଖିକି ଆମେ ଜାଣୁଛେ କିଛି ରାଜା ମାନଙ୍କର ଯୋଉ ସବୁ କୀର୍ତ୍ତିକଳାପ ଅଛି ତାକୁ ଦେଖି ଜାଣୁଛେ ଓକେ ତ ଏଇ ସବୁ ଆମେ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ ରେ ପଢିବା ୟାର ଯଦି ଆପଣ ପିଡିଏଫ ଚାହୁଁଥାନ୍ତି ଟେଲିଗ୍ରାମ ଚ୍ୟାନେଲ ରେ ଜଏନ ହେଇଯିବେ ତାର ଲିଙ୍କ ମୁଁ ଡିସ୍କ୍ରିପ୍ସନ ରେ ଦେଇଦେବି କ୍ଲାସ ଟେ ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍ କରିବେ ସାଙ୍ଗମାନଙ୍କୁ ସେୟାର କରିବେ ଏବଂ ଚ୍ୟାନେଲ ନୂଆ ଥିଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ ମଧ୍ୟ କରିଦେବେ ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଜୟ ହିନ୍ଦ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ